ॐ यमुनाधीश्वराय नमः। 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 ॐ यमुनाधीश्वराय नमः।
ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः।
ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः। ॐ यमुनाधीश्वराय नमः।